मेहमान बैठे हैं, मेहमान के अगला बैठे हैं, मामी बैठे हैं, सारा जणा। तो यो है भाई अपने बबलू की बबली को छोरो, जो कि बबली बेवफा लिकड़ी। राम राम जी सारा ने, एक और नए व्लॉग में थारा स्वागत है। उम्मीद है तम सारे ठीक ठाक होगे। राम राम जी सारा ने, एक और नए व्लॉग में थारा स्वागत है। उम्मीद है तम सारे ठीक ठाक होगे। तो भाई आज यो देखो क्यूकर कादो ही कादो हो रही है, बारिश कोनी हो रही यार, ये तो बस थोड़ी थोड़ी बूंदाबांदी न्यू हल्की हल्की फवार सी पड़ी थी रात की, पड़न लाग री थी, उनकी हो रही है। कदे पड़ जा, कदे टाल भाई। हाँ, और सारा उठ गया है भाई, ये चाय पानी पीणो बाकी रह रही है। और मैं ही जाऊंगा भाई गौशाला में, दूध लेके आऊंगा। काल की कह राखी उनने 4 किलो दूध की, और वो दूध को घी बनाऊंगा भाई, और फिर वो घी खाण में यूज करांगा मैं अर मीमा, क्योंकि जो भैंस को घी हो है ना, वो बहुत ज्यादा हैवी हो है, और वो तावलो पचे कोनी। रोटी चोपड़ दिए करां, खावां घणो, वो भी कोई नहीं। हाँ, और गा को घी खाण में आ जाए है, उनते बहुत सारा रोग भी खत्म हो है। तो वो इब दूध लेके आऊंगा और उनको फिर घी बनाया करां, वो तमने दिखाई दूंगा सारो सौदो। तो राम राम भाई, मेरी तरफ से भी सारा ने। मैं या डोली धो दूं, तू पर्दो तार ले। या डोली लेके जाऊंगा। 6 किलो की है, 4 किलो घला लेगी। गाड़ी लेके जाऊंगा भाई। तो भाई, ईब मैं लेण जाऊँ हाँ दूध। हाँ, बता दी के? हाँ। डेयरी में तो लेके आऊंगा सिर्फ देसी गायां को। हाँ, दूसरी गाय उनको नहीं, सिर्फ देसी गायां को। आड़े मिला करे दूध। गौशाला जो है वे इनने है, यो है अपना गौशाला को मंदिर। मम्मा, यो किसको पेड़ है? यो मन्ने आपने कोनी बेरो बेटा। आज चल रही। राम राम जी सारा ने। तो बेरो के बात आई, मैं भूल गई राम राम करना, क्योंकि मामो जो थो नी मेरो, वो मेरी साइड कैमरा कोनी लाया, जिस मैं भूल गई। यो दूध घलवा लियो है भाई, फ्रिज में धर राखे थो अपनो स्पेशल। न्यू ले पहले ही काढ़ के धर राखे थो, 8-9 बजे तक ले जियो, कोई दिक्कत कोनी। तो आपां तड़के बखत तक कोनी भाजां। हाँ। चल, टाकी खोल। ये बात, ये स्याणा टाबर हो, ये स्याणा टाबर हो, आगे ले। एन पकड़ी राखिए रे। हाँ। तो ये हमें लेके आ गए हैं दूध। ले भाई, वाह। दूध दे। इडली तो अपनी कोनी यार। इडली अपनी कोनी, अपनी उन्हें राख ली। वो तड़के दे दे वो। अदला बदली हो जाएगी। नेप की है इडली। तो यार न्यू कुछ है दोस्तों। मामा। राम राम भाई सारिया ने। ले लियो भाई। के करे है भाई सवेर सवेर थामी? मामे? थामी ना, ये देखणिया। अच्छा। के करे है भाई थामी सवेर सवेर? भाई, आपां तो सवेर सवेर किमी कोनी करे भाई, यो लठ सीधो करण ला रहे हो, यो जिद को कोनी होण ला रहे हो। यो अन बुझा बनाई दिए। बाली भी मैं ही है। रहन दे। मैं तो नानी सागे हूँ, नानी बाली पहले तो। नानी सागे रह ले बेटा, कोई नहीं, नानी मर जेगी ने, मामा सागे रहना पड़ो। फिर ये तो रहेगी। फिर तेरी या कूणी मारूं तेरे यार, यार लागा वो थे। कूणी खाना कोई कोनी आवे, न्यू कहे। आओ बाजी, आओ, आणो पड़ेगो ने। टाइम ही आणो पड़ेगो। आणो पड़ेगो ने। एक छोरी ने दूध दाध प्या दे भाई। चोको चाको गेर की। चोको गेर की दे। हाँ, छक्को मार दे, छक्को गेर दे, छक्को गेर दे, छक्को गेर दे भाई। छक्को गेर दे आज। अच्छा, कोई गेर दिया, ओट बड़ी। ना, ना। हाँ, नहा लिए आज मन्नू भाई, सब ने बता दे, नहा ली। कहते बस सुबह सुबह नहा ली। हाँ, नहा ली, मैं भी सुबह सुबह। हाँ, नहा ली भाई मन्नू, आज सारा टाबर नहाया करो सवेरे सवेरे, बहुत अच्छी बात हो है। हाँ। भाई, मन्नू आज 9 दिन के बाद नहाई, ताली बजाओ, ताली बजाओ। मन्नू बताऊं के भाई, पहली बात तो मन्नू नहावा जी रोवे बहुत। और दूसरी बात, मन्नू भुंडी कोनी होवे। कपड़ा चेंज कर दिया भाई, बालक से कोई पैंट भर लिया और रेत की चेंज कर दे, माड़ी मोटी रेत लगण दे या रेत कोन लगण दे। और जाडो बहुत पड़े थो, किमी कोन लागे थो। आज गरम गरम पानी ने मेरी बेटी ने पटवारी बना दी। तो मैं भी नहा लियो हूँ भाई, और तम भी नहा लिया करो। मन्ने बेरो है थारे में तो ज्यादातर न्यू करया करें के सवेरे उठ लेंगा, और फिर न्यू कहेंगा कि ले भाई नहावांगा, और फिर थोड़ी देर बाद में न्यू कहेंगा कि घंटे एक में नहावांगा, फिर के थोड़ो सो घाम लिकड़ जाण दे, फिर नहावांगा, शाम ने सी नहावांगा आगे। और फिर शाम का 6 बज जाएगा, न्यू कहेंगा, "इब तो के आज तो टेम ही कोन रहे, आज तो के नहावां, तो तड़के नहावांगा।" और फिर वो उल्टो सर्कल घूमण लाग जाए। तो नहा लिया करो, मन्ने बेरो सै तम सारा सारा न्यू ही करो हो, मेरी माँ इतनी। अरे यो घी लिकड़ा है भाई, भैंस को जमा ही कम रह गयो हो, क्योंकि कै महीना रह गया ये ब्याण का, ब्याई ने कै महीना हो गया? 4, 5, 6 महीना ही ब्याई होगी, 4 महीना की होगी आगे की। और चाट कोन खा भाई, चाट खा जी घी आवे बेटा। अच्छा। तो ये 5-6 किलो दूध हो रहे से भाई, बरते हो टाबरां में। चाट ना खा जी, न्यू होई करे। ये आपां जो गा को दूध लेके आया था, वो घी तड़के लिकड़ोगे? तड़के लिकड़ोगे। तो वो स्पेशल मामी घी लिकाड़न खातर लेके आया था भाई, हाँ। क्योंकि उनको घी सै ना वो मैं और मेरी माँ यूज में लांगा, बाकी तो कोई भी खा सके है। और? तो ये बात खातर हम करे वहाँ 4 किलो सवेरे सवेरे दूध ले आवांगा गा को और उनको घी कर लिया करां, क्योंकि गा को घी उस तरह मिले कोन भाई, ठीक है, देसी गा को घी कोन मिले, चाहे कितनो रीझ लियो। तो ये बात हमारी घर को बना ल्यांगा। और? भैया, सवेरे जो मैं गाड़ी लिकाड़ी थी, जब मैं दूध ल्याण गयो थो, जिद मेरी माँ रोलो मचा रखी थी, के बात पर रोलो मचा रखी थी, बता? रोलो मैं न्यू मचा रखी थी, मैं यो गाड़ी में चढ़ गयो, बस शीशा न्यू था ही। अच्छा। और मो यो सवेरे पहली भिड़ावेगो इन शीशा ने, ऐ कह, और उजाड़ करेगो। मैं तावली तावली चाली, आ ट्रे पर आड़े पा टिक गयो। आड़े पा टिक गयो थी, सारा कोप नीचे पड़ गया। यो कोप की फुटकी भाई टूटी। यो उजाड़ करा दियो ने। अण करायो यो। अच्छा, ये जो बता, मैं क्यूकर करवायो? अरे गाड़ी पहली बार को लिकाड़ूं, कम से कम मैं सात-आठ बार गाड़ी लिकाड़न ला रहा हूँ, रोज को काम सै। सवेरे पहली सवेरे यो भूल गयो, लगा ये शीशा पड़ा। अरे तो कमाल कर, न्यूकर भूल गयो? हाँ। याद था के? अरे याद रहनी तो, गाड़ी बेरो है, आड़े सबते पोल ते लिकड़दी, सबते पहले तो शीशो देखणो पड़े है, ठीक है? गाड़ी का बाद में जांगा बड़े, फिर बंद लींगा करे। अरे तो तू न्यू क्यां बोली कि तै उजाड़ कर दियो? उजाड़ करियो, तै करियो। तै करवाए। ले, हर चीज को ब्लेम मन्ने ना दे माँ, ये तो अच्छी बात कोनी तेरी। मैं तावली तावली न्यू देखियो, मैं गाड़ी काढ़े, फिर बस शीशा में न्यू देखा तो मैं भाजी। तमने ने माँ बेटा दोनों पड़ गई आदत, मन्ने ने कोई भी चीज मेरे ऊपर थोपण की। तो ये मैं क्यूकर फोड़ दी? ये तो फूटे, फोड़े थे। तो मैं तावली तावली चाली, वो शीशो तू बड़दी न्यू कर लिया रे। अरे भाई, मैं गाड़ी में चढ़ रही हूँ, मेरी माँ न्यू कर दियो उजाड़, तै उजाड़ कर दियो। अरे मैं क्यों उजाड़ कर दियो? मैंने बेरो कोनी, उजाड़ कर दियो, कोपड़ा फोड़ दिया। मैं कोपड़ा देखा ही कोनी, मैं इन्ने गयो, कोपड़ा फोड़या, आप फोड़या। ये अच्छी बात तो है। अच्छी कोन ते ल्याऊ भी कोनी। आदमी आराम ते ढंग ते गाड़ी चलाण लाग रह्यो, फिर भी न्यू कहता उजाड़ कर दियो गए। तो भाई दोस्तों, टेम हो गयो है 10:30। नहा धो के सवेरे पहले तैयार हो लियो हूँ। और मैं तैयार हूँ जी, थाने बेरो ही है मैं किन्ने जाए हूँ, मैं रिश्ता करवाण जाए हूँ भाई। तो आजकल मैं रिश्ता करवाण किमें तू छोड़ माँ, या बात मने कह ना करया करो। मैं तो या कहूंगी। बेशक न्यू कही जाते कहने सौ बार कह ली, बाकी रिश्तो, हाँ। अरे भाई, इन टोके से ले जा से, यो किसा रिश्ता करावे से? तो भाई न्यू है कि जो थमी दो तीन वीडियो पहली व्लॉग जो देखे थो, उन व्लॉग में जो बताई थो भाई, जो एक मेरे ताऊ की छोरी, बड़ी छोरी है, उनको जो इब सिर पर हाथ धरण आया था। आज उनके अगला के उड़े जावां हाँ हाथ रुपये देने। हो सके तो मैं थाने दिखाऊंगा, ना हो सके तो थाने कोन दिखाऊं, वो मेरे पे डिपेंड है। तो इब मैं चलूं भाई दोस्तों। यो ले चाले भाई सरपंच का कुर्सी, क्योंकि सरपंच का हो रही है पंचायत। आज की? हाँ। अच्छा, वीडियो में नहीं बता दें, गाम राम में कई पंचायत, गाम की पंचायत है। बूझूं हूँ मैं तो। कण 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 गाल काट दी फोन पे। अच्छा। धमकी दे दी कि मैं तेरे जान ते मार दूंगा। ओहो। और आज की पंचायत है और सरपंच ने कहा न्यू के ऊपर जान ते मार देगा भाई। कबड्डी, जाडे सागर कबड्डी करा। देखा, देखा बेटा, देखा। ए, चढ़ जा। अरे पंचायत में बड़ा मजा आओ भाई। हाँ भाई, डोली का परले पासे से मारे। ए, चढ़ जा, चढ़ जा। हाँ, मारा कुट्टी हो जी, बता दिए। डर जा। किलकी कलकी मारे। पहले तो मन सुनता भी होगा। अन बोलता तो सुने ही है। जी तड़को करे है। इधर कौन सुने? माइक अपनो लोअर की आवाज कैच करे है, तो दुल्लो आ गयो। नहीं सुने। और वो आ गयो दुल्लो, बड्डो दुल्लो क्या करे? वो आने लगे। कड़ी वाला दुल्ला सुबह सुबह घर घर लक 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 लक। हाँ। तो भाई रोटियां टाइम हो गयो है। और सब्जी में बनी है आलू गोभी की। वो भी दिखा दूंगा मैं तमने। और ये आड़ जुट रही है खाण ने, इनमें अबू को मन्नू घाल ले गया रोटी भीतर ने, क्योंकि जाडो बहुत से भाई, इतना चूल्हा का नावड़ा कोन का। इतना चोरी हो जाएगी। चोरी कर ली। बता भाई, मेरी सलाद चुरा ली। और रोटियां में ये सलाद से अपनी, और मटर, आलू, गोभी, टमाटर की सब्जी है। आज भाई उरला चूल्हा का नहीं, आगे एक नंबर की बने थी। हाँ, और मैं दही लूँ कोनी, क्योंकि आज मैंने थोड़ी थोड़ी खांसी आ है, तो मैं बिना घी और बिना दही। चलो दोस्तों, खाना खा ले दोस्तों। खांसी आवे ना तो लस्सी ले ले। लियो भाई दोस्तों, इब आ गया हाँ आप ही अगला के घर, हाँ। और ये मेहमान, मेहमान तो चलो मामी, हाँ ये कोनी, तो ये स्वागत खातर बारणे खड़्या हैं, बूढ़ा बडेरा आदमी, और या मिला फिटी चालन आ रही है भाई, जो प्यार भरी राम रूमी है करे। ल्यो भाई दोस्तों, या आ गई है चाह, और कसूतो जाडो हो रह्यो है एक नंबर को, तो चाह ते जाडो मिट्या करे, और बर्फी बर्फी चख दें इबन की। तो ये तारे हैं भाई जो फ्रूट वगैरह, मिठाई वगैरह जो लेके आया था मम्मी, और ये अपनी गाड़ी खड़ी जमा मरीड़ा के मैं बांट दी है ने। या टंकी कोई काम की कोनी है, जो गलन लाग रही है। हाँ। अरे वो पानी खिंडा की, अरे नहीं छोड़ा, क्योंकि जो तातो पानी कराना है, वो सारो सारो चूल्हा पे करा। चूल्हा पर न्यू करा भाई, कि हमारे लक्कड़ बहुत मोटा पड़्या है। हम लक्कड़ बले कोनी, चूल्हा कन सीक भी लिया और पानी गर्म हो जाए तो अन बेचारी ने क्यों खराब करी, अन खाली करके छोड़ दिया एक बार, और 15-10 दिन फिर यो रे हमारो चूल्हो, और या हमारे बले आग, और ये हमारा पड़्या मोटा लक्कड़ ढक रख्या। ये एक बार ए की ध्यान में एक और रही। 15 दिन हो गया गरम पाणी करी आपां ने। पहली भी ताणी थी या? बिल्कुल भी ताणी थी, तम ध्यान कोनी दी, ये तो मैं कह दी, ये तो तैं के कह दी बेटा, तू झूठ ना बोले कर प्रदीप एक तो। मैं झूठ कट बोलूं? ना, ना, मैं कही, मैं कही, देख रे, आपां गरम पाणी कोनी कराया ना, आपां न्यू गाळां सां। कर ले रिता दूं के माँ, और रिता, हाँ, दे न्यू जरसो लिकड़े को। हाँ, न्यू रिता दिए करो भाई बर्तन ने, तो न्यू रिता की छोड़ दे, अब की तो ये खराब कोनी होए। म्हारा बड़ी काम आई है भैया। हमें बेचारी का कपर कै पूरा कर लिया। अरे इब तो और करांगा, ब्याह लो आउण लारे भाई म्हारे। हाँ, ये तो बाद में कटेगी यार। हाँ, कटण तो दो ब्याह लगता है। दो तो, हाँ, दो सा। दो आ गया तो और के? बात एक ही मान जाओ। एक ही और मान जाओ, बड़े इतने दो दिन खूब रहेगा। अच्छा, दो सै भाई, एक उन्हीं के घर में छोरी को और उनके घर में दो भाइयों, तीन टाबरों को ब्याह सै भाई, दो भाइयों को, एक छोरी को। तो पहले दिन छोरी को 30 तारीख को के? हाँ। और 31 को छोरा को। तो दो दिन भाई म्हारा खूब बटेऊ चटेऊ रहेगा। तो भाई आप सब कई परिवारां में नहाए करें, दो कड़े नहा ली, चार कड़े नहा ली, तो आड़े छोरे छापरा की बारी आ जाए भाई, चूल्हे में भी धर ले पाणी, तातो में भी धर ले। ब्याह शादियां में न्यू होए करे, परिवार बड़ा हो ने, तो दो दो चार चार टाबर कड़े नहा ली। सुआ साई भी नहाना नोना न्यू यो हो गयो भाई चलती खाली। रहे करे। तो भाई यो मेन प्रोग्राम शुरू हो गयो है, जो सिर पे हाथ धरण को प्रोग्राम होया करे। बाकी म्हारे तो यो कह्या करें भाई, सिर पे हाथ धरण वाला प्रोग्राम। ये मेहमान बैठे हैं, मेहमान के अगला बैठे हैं, मामी बैठे हैं, सारा जणा। और म्हारे तो इस तरह होया करे भाई, सिर पे हाथ धरण को प्रोग्राम कह्या करें, थारे के कह्या करें, कई जणा तो न्यू कह दिया करे कि ब्याह देण जाए, फलाण देण जाए, तो वो थम कमेंट में जरूर बताइयो के कह्या करें। और यो ही मिठाई मिठोई दिया करे जो बटेऊ होया करे उन्हें, और किम दान दक्षिणा जो भी होया करे। ये मेरा दो ताऊ बैठे हैं, जिनकी एक लड़की है, उनको मेरे ताऊ को एक भाई है जो इब नारियल रुपयो देण लाग रही है। यो धर दियो भाई सिर पर हाथ। तो आड़े लाग रहे हैं भाई हलवाई खाणो पीणो बनाण ने, गाजर पाक बनण लाग रही है। जन हलवो भी कह दिया करे गाजर को, थम के कह्या करो मन्ने जरूर बताइयो। और सब्जी सब्जी बनण लाग रही है, प्रोग्राम जमा मस्त कर राखे हो भाई अगला। तो भाई दोस्तों यो कर दियो खुल्लो खर्चो। तो यो जो जितना भी अगला सदस्य है उन्होंने 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया, उन हिसाब से ये रुपया दिया करें, यो एक सुन सामने होया करे। चाह को हो गयो टेम, 2 बज गए हैं। चाह बना ली है मेरी माँ, और वा ऊपर लेगी आपको चोको और दूध। तो चाय चुय पी लिया भाई। यार, या देखो तो मी क्यूकर हो रही है। फोन में ना डब्बा वाला हो जाए टाबर। चल मेरा घोड़ा, देखो, देखो, देखो। आपे लग रही है रे। आपे लग, एन के, निको निरा का वीडियो बना, हाँ, हैं? एन कोई मतलब कोनी। चाय पी ले बेटा। अरे, ये देख। ये है तीन न्यू रखें गुदड़ा में। उन्होंने तो सारी चीज गुदड़ा में चाहिए। फोन छोड़ के यार चाय चो पी ले बेटा मन्नू। अब हम भी पी लिया भाई चाय। और कन चाय पीनी है तो आ जाओ भाई। आ जाओ भाई, मेरे गुड़ की चाय तम कम करवा दी जमाई। गुड़ की चाय पी गयो बाबू, रहेगी माँ टक। तो भाई 3 बज गया है, मेरो प्रोग्राम तो इब शुरू होयो है। मतलब खाना पीना को भूख लाग रही है कसूती करड़ी, तो ये सारा जणा रोटी खाण खातर बैठ गया है। मस्त प्रोग्राम कर राखे हो, या अलग पार्टी म्हारी है तीन जणा की, हैं? बस के? बस है। 4 बज गया है भाई दोस्तों, और थारी आंटी गेला सुती पड़ी है। उठ गई के? मैं जगा दी भाई थारी आंटी ने। थारी आंटी आज दो एक घंटा आराम तै बढ़िया नींद मार ली है भाई। एक नंबर को काम कुम सुलटा के आज टेम सो लिकाड़ की न्यू काम तो सारे दिन न्यू ही चलेगो। थोड़ी देर सो लिया तो मैं खा सो ले भाई, मैं यूं ही काम चलाऊं। घंटा की जगह तो 2 मिनट भी टेम को लगे। हैं? 2 मिनट भी टेम को लगे, 2 घंटा आराम करूं। तो? बेटा, क्यों झूठ बोलण लाई है? ब्लॉग देखण खातर फोन लियो। 4 बज रहे हैं, झूठ कौन बोलूं? 2 बजे आप चाय पी, चाय पीन दी, तू जो बोली के ले भाई, थोड़ी सी देर सोऊंगी माँ, सो जाए भाई माँ। मेरे सोयड़ा मेरे को मुंह लग दो वो। मैं मेरा टकना दुखण लग गया भाई, मैं धक्के तो काम ओढ़ लियो, मेरो घणो ही काम पड़े। सोयड़ा तो मुंह तो तेरे साफ दिखण लग रही है भाई। हैं? साफ दिखण लग रही है। न्यू साफ दिखे, दिखो भाई। तासले मार फिर मुंह। एक बात बताइयो भाई। बता दे। एक तो यो मुंह देखो, हैं? और एक देखो यो तम तासलो। कुण सो बड्डो लाग्यो? मेरे मुंह बड्डो लाग्यो। ए, देख ले, मेरे माँ को मुंह बड्डो लाग्यो रे। घर को आ रहा क्यों भाई? मुंह बड्डो क्यों को लागे? मेरो घर है। देख ले नानी, तेरी छोरी का मुंह। हाँ। एक तो ताहड़ो मुंह देख ले रे, एक तेरी छोरी का देख ले। मैं आपको आज सवेरे गए तो यूं ब्लॉग में बात बता दी है। हाँ। घर को आ दियो सारो को सारो। ओहो। और ई भैंस ब्यारी है और दूध देवर फिर भी डेयरी में तो दूध लेके आवा स्पेशल। ओहो। ये बात खातर। तो इब थाने दोस्तों सबसे लास्ट में करवा दूं घर को टूर। तो यो है भाई घर, यो मेन पोर्च आ गयो या लिविंग रूम जन बैठक कह्या करें। इब चालां आप भीतर, और भीतर ये कुछ बालक बच्चा रोटी खाण ला रहे हैं। यो बरामडो, बरामडो के मतलब खुलो एरियो, और यो जो मेन कमरा होया करें या लॉबी, यो एक कमरो, और ये भीतर कमरा या एक भीतर की लॉबी, जब सोफा साफा कर रहे हैं, और ऐसा कुछ है ये। यहाँ पे भी एक कमरा दिखाई दे रहा है, हाँ कमरो है। चलो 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 बाहर चलते हैं। तो इब इन्ने को पोर्शन और दिखा दियो। यो है डांगरा डूंगरा को सिस्टम सो लागे मन्ने। हाँ, डांगरा को सिस्टम है भाई, आड़े डांगर डूंगर बैठ्या करें, मतलब बांध्या करें। तो यो है भाई अपने बबलू की बबली को छोरो, जो कि बबली बेवफा लिकड़ी, मण कोई ने छोरो तो मिल्यो, इब छोरे ने आपां लेके जावां घरां, बबली घणा ए दिन राख लियो। तो भाई दोस्तों, इब तैयारी होगी है घरां जावण की। तो सारा आपसरी में राम रूमी करण आ रहे हैं, गले मिलण लाग रहे हैं। बहुत बढ़िया प्रोग्राम रह्यो, थाने किसोक लाग्यो जरूर बताइयो। तो इब आपां घरां चालां और घरां मिलां। यो आ गयो भाई छोरो, के लेके आए बे कोथलियां में? मूंगफली लेके आए मन लागे। हाँ जी, मूंगफली है। मूंगफली ने? हाँ। तो भाई दोस्तों, टेम 4 बज गए हैं। लागे भी कोनी 4 बज रहे हैं कि आज धूप लिकड़ी है कई दिन बाद। दोस्तों, तो ये देखो के सूरज। हाँ, यो लो भाई, टाबरो मूंगफली खाओ। तेरो बुरुश तो भूल गयो बेटा मैं। कोई बात नहीं। ये दे बेटी, मेरी बेटी दिखा रहा है, मेरी सेवा करन ला रही। दे, दिखण ला रही है। हैं? देखो भाई, मैं मेरी बेटी जिद बुला रखी है। दे मेरे दो दो बेटी क्यूकर लाग रही मेरे। हाँ। ओहो। मन्ने देखो ना। और प्रियंका, कदे भी तू तेरे टाबरां किन्ने भी घाले ने, कोलगेट को बुरुश हमेशा दिया कर, याद राखी। के रोलो मचा रखे तुमने? एक थाली थोड़े भरी है, 2 किलो ले आए तो। हाँ। सारी तो शकरकंदी भून दी। हाँ। और ऑर्डर दो तीन आलू। क्या भी? खा ल्यांगा। बता भाई, इतनो कुण खागो? सड़वे के? हाँ। मैंने को आलू ही तो सब्जी थी, न्यू के गरम करूँ जो। सब्जी पड़ी गई सवेरे वाली? तो? तो ये सब्जी पड़ी, थोड़ी मिर्च वर्च भी करो ना, तो खानी पड़ेगी। ये तो खानी पड़ेगी। क्यूकर पानी में सेकी के? पानी में सेकी तो उसका स्वाद कोन लगे। स्वाद और शुद्ध भाई। मैं तो न्यू कही थी, मैं दो तो शकरकंदी छोड़ दिए, 1.5-2 किलो से। सारी तो शकरकंदी गेर की, तो आलू भी गेर दिया। पानी में रंधे बाद में उनको मिठास चले जाए, के रोके शोधो है। खा लो मिठास है, दोस्तों। मिठास भाई। खा लो। खा खुले है, करो खत्म। हमारे यो देखे ना, भूख लग जाए भाई, बहुत तावली। है ना, हमारा बहुत तावली भूख लग जाए। तो भाई दोस्तों, 6 बज गए हैं, शकरकंदी लोड लिए सारा, बच गई थी आलू दो एक्स्ट्रा में बाबू बना दिया, वह गंडक ने खुआना, मतलब बबलू ने खुआना पड़ा, सॉरी। गंडक ना गया करे। हाँ। कुणी सी मारूं खींच के। क्या बात है? जी ओड़ जी बाहर आओगी जब मेरे बबलू ने गंडक की तो। मेरो भाई है, मेरो प्रिंस भाई वर्गो है वो, प्रिंस तो नहीं है। अच्छा, एक इंडरडोलो, एक इंडरडोलो आवेगा, बात बताने का तो आ जा भाई। तो भाई बात यह है, शकरकंदी तो भूंद ली, रोटी पनी पड़ेगी जमाए थोड़ी सी, क्यों ईब सारा पेट फुल्लम फुल। आज यो तो फुल्लम फुल नहीं आ रही है, वो प्रदीप का बात है तेरे में तो, का वो कुल्हड़ वर्गा मुंह को क्यों कोनी होवे। हाँ। 20 गामा में रोटी खा से वो। हैं? नहीं, तो वो तो आखिर किस्मत है इंसान की। हाँ, तेरी यहाँ की तो भाई किस्मत से। तो भाई आलू की सब्जी सवेरे वाली बनी पड़ी है, पट मंडा पट दाल कर ल्यांगा, सर्दी बहुत से। मेरी तो बनाई ना, मैं तो खाऊंगा नहीं। तू कौन खा? तू और बोल। भाई, मैं तो आलू की सब्जी, आलू की सब्जी, आलू की सब्जी खाऊंगी। आलू की सब्जी, आलू की सब्जी, आलू की सब्जी खाऊंगी। बस, बस, बस। कमेंट में न्यू बताइयो, ऐ की बात समझ में आ गई कहेंगे? हाँ, कोई नहीं आवे। क्योंकि यार न्यू बोले, "है दे दे बे, है दे दे बे, है दे दे बे।" जान के बोला, इसी सुथरी बोल जाना है यार। हाँ, तो ढंग से बोल तो लिया कर। हाँ। अच्छा। गुस्सा मारते नानी के पेट में। आ गया रे। आ गया किसा, तू आड़े न्यू ही रही जी, तेरी नानी तो रोटी गई खा। थामे खा ली। मैं ही खाऊं वो। पहले आदि बना करते, पहले खुद सोचा करो, ठीक है? खुद ने देखा करो, फिर मैंने बोला करो। देख लियो, सोच लियो, खूब सोचियो, खूब देखियो। आप तो हाई कोनी बना खबर। लो भाई दोस्तों, आज मेरी माँ तो रोटी राटी पोके ना रहे, रेडी है। न तीती सुबह यहाँ चूल्हे में आग बळ रही, न्याल होगी पोकिन रोट। ये देखो तो अभी परात में पानी पुनी गेर के ने रेडी कर रखे सदो। सब्जी सवेरे वाली आलूआं की से, और ये बर्तन चक लिया है, ये मैं भी खाऊंगो। तो रोटी राटी खा लिया। एडजस्ट कर लियो भाई, लाइट लुइट इसी साइड है, क्योंकि मेरी माँ ही बाढ़ जच गई। आग बळ रही थी तो न्यू सोची जानी आड़े आग बळ रही है। माथा पे जच जा मान तो कि मैं आग, और भाई, बड़ी दिखी चाहिए भाई। वो मैं अब्बू को रायतो सुल्तान का चक्कर में, और ये भूख को नहीं जमाए, क्योंकि शकरकंदी खा ली सारा दो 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 बेटेम की। जानवी ने शकरकंदी सेक दी थी तो ये न्यू गेर भी कौन सका था, खराब भी क्यों कर दिया। तो वो रोटी रोटी भूखी सी से खा लेंगे एक एक दो दो रोटी। तो मैं व्लॉग ना आपा एंड कर दिया भाई। आज वाला व्लॉग तो तमने जरूर पसंद आएगा, क्योंकि आज तम थोड़ा मोटो बाहर को भी देख लियो, प्रिंस तमने बाहर घुमा ले। तो तमने व्लॉग पसंद आए तो लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब नहीं करियो सब्सक्राइब कर दियो। कोई सवाल या जवाब या थारी बात है कोई मन में तो वह कमेंट कर दियो। मिलांगा एक और नया व्लॉग के सेती, इतनो अपनो और अपने परिवार को रखियो ध्यान। और म्हारी तरफ से तमने सारा ने राम राम भाई। राम राम भाई।